संझा के बेरा हे, उही डहर ले राजकुमारी कमलावती, सात सखी एती, सात सखी एती, अउ पूजा पाठ के सामान लेके शिव जी के पूजा करे बर वो आत रहय कमलावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी के आराधना करे बर आत हे। कइसे? हाँ, अभी शिव भक्ति तब बढ़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ करे हो। अरे देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, एमन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे, सम्मार के दिन हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, अउ के सम्मार होगे दीदी, अउ पांच सम्मार होगे, अउ पशु ह सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, लेकिन पशुपतिनाथ के उपासना काबर करत हो? पशु असन वृत्ति हे, तेह सुधर जाय। कइसे? एक झन उपास हे घर में ना, त पूरा परिवार बरे। ये कथा होथे तेहा, साहूच परिवार बरे का? धुन गांवेच बरे, हरदीच बर, ये विश्व बरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये विश्व बरे। घर में एक झन उपास हे ना, त पूरा परिवार बरे। ते नी रहस उपास, ते मत रह, कम से कम सहयोग तो कर दे। कइसे? बाधा त मत पड़ ओकर उपास धास में, त कहाँ पाबे? आज तो बड़ा गड़बड़ हे। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, पिताजी मन, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो कथे, ते मरत रह, इहाँ लाप लाप घाम करत हमन खेत खार जाबो तो अब लंगा रबो। यहाँ काकरो घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। अब बड़ गड़बड़ हे। त गा, आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूँ, जल्दी आबे। हव, जरूर कही। अब अच्छा छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवान भट्ठी में परे रही। त तोर करवा चौथ पूरा होही का कथों? त भाई, करम ल बना के रखव। वो एक झन उपास हे, पूरा परिवार बर सहयोग तो कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी, धर्म ल बना के रखव कम से कम। एक झन उपास हे, सब बरे तहू ल फायदा मिलही। उपास नी रह सकत ते झन रह, कम से कम गलत काम तो मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर कुमारी पूजा करे शिव जी के दरबार पहुंचे लग गे। त गा, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए सब बात हे। सुंदर कुमारी पूजा करे लई शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चौर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन के मुक्ति। त गा, चंदन दगा न देगी, बंदन दगा न दे। कुमारी मन, राजकुमारी का होइस, सुंदर पूजा करके निकलिस, ओ सियान मन ल देखिस नी त मर्यादा से मुड़ ल ढांक लिस। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहय देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे, ते गड़प ले ढांके रहिथे, बिजली खंभा म झपा जाय कहिके। नावा नेवा निन, आठे दिन होय तहन वहू टकरा, आठे दिन होय तहन अतका, एक कनी टंगात हे भई, 15 दिन होय तहन अतका, एक झन लोग लइका होय तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी, महाभारत में द्रौपदी ल शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहत हंव। अतकी जात में थोरे गाऊ हे, कई झन आएच नहीं। अच्छा नहीं आ, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहन सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे को कनित कथा म आ जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे धर्म काम होथे त सहयोगी बन जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो बड़ा कृपा से होथे, ओकर दया होगे तब बन गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सियान मन ल पाँव परी तब कहे लगे, बेटी, ये कोन देश हे? कथे, कमल देश हे बबा। राजा के नाम कमल साय। अउ इहाँ पढ़े लिखे राजकुमारी हे, शादी के योग्य बेटी की। तब कमलवती हाँसे लग गे गा। सखी मन कथे, इही तो हे बबा राजकुमारी। वो लड़की ल देख डारिन गा, अति सुंदरी राजकुमारी, कहीं अहंकार नहीं हे। वो सियान मन के पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े प्रणाम करना, बड़े जान तपस्या हे। भले मंदिर जा, भले उपास धास मत रह, तीर्थ यात्रा भले मत जा, लेकिन अपन ले बड़े ल त पाँव पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कोन जनी का कहि दिही तोला, हे नी? कई झन के, हाँ, आशीर्वाद अब्बल लग जाथे, वो कहि दिही ते लग जाथे। हाँ, एकरे सेती सुत उठ के पाँव परे के का, राम राम के जुआन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रात काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। त बिल्कुल माता पिता गुरु अपन ले बड़े, ओकर प्रणाम करव, आशीर्वाद मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी ल देखिन कमलावती ल त मन प्रसन्न होगे। उंकरे पीछू पीछू सियान मन राजमहल चले लग गे गा। राजमहल में गिन तब सियान मन प्रमुख आहे। हाँ, कोन देश से कही तब भाई चाय पानी पियाव। हाँ, बैठक रूम में बैठारव। तब राजा आही कही त चाय पानी पी। राजा पहुंचे लगे गा कमल साय, खड़ा खड़ा। राजा ल देखिन त जोहार करिन, जोहार बबा, जोहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन देश रथव बबा? कथे हमन हा, हाँ, उज्जैन शहर ले आए। अरे, विक्रमचंद के राज, वाह, हमर राजा ल जानथो बबा? कथे कइसे नहीं जानहूं जी, छत्रपति राजा हे। काबर आहे तेला बता। त तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन महाराज, त लबेदा मारे बर आए हन किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर घर अमली फरे हे कहिके सुने हन, त लबेदा मारे बर आए हन। अइसे कि जेमन नी समझतिन नी, तेमन कतिस इकर गांव अमली नी होही यार, हमर गांव के छर्राय ला हे कतिस। अमली मतलब लड़की, आमा मतलब लड़का, अउ लबेदा मतलब रिश्ता लेके आए हन। अरहजी धुन नी अरहजी मतलब ठसही कि नी ठसही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन के बात ल सुनिन तब तो राजा कथे, काकर बर ए? हमरे राजा बर ए महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ओकर दू झन रानी, एक झन के नाम आशावती, अउ एक झन के नाम कांसावती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बाल बच्चा नहीं हे, त हमन ह, जनता मन ह राजा ल एक झन अउ रानी नान कहिके मनाए हन, अउ ओकरे सेती हमी मन रानी दई खोजे ला आए हन। सियान मन के बात ल सुनिस तब तो कमल साय राजा कथे, अरे, जे राजा बर जनता रानी दई खोजत हे, मतलब वो राजा धर्मात्मा हे। हव, प्रजा के सेवक हे। हव, वो प्रजा घलोक प्रेम करथे। अउ वइसने दमांद मोला मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही। कहे लग गे, बबा हो, हव, अब आए हो त तुमन ला खाली हाथ नी भेजंव। सियान मन कथे, हम फल दान करबो तब जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात लेके आ जाहू। ये लड़की ल देखे हे सियान मन, हे नी? अउ लड़का ल अतनी देखे हे कोनो? देख, पहिली सियान मन जेकर सन तय कर दे, ओकरे सन, हाँ, जीवन ल बसाए। कइसे? वो दुल्ही दूल्हा ल नी देखे रहय, न दूल्हा ह दुल्ही ल नी देखे रहय। दुल्ही नी जाने, वो दूल्हा डउका मेछर्रा ए धुन बड़वा ए तेला। चार प्रकार के मेछा होय, पहिली अइसे झिपारी छाप वाला मेछा तरी डहर, ओरमे वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे वाला तागा। अउ थलकुलिया म चाहा पिए पहिली डोकरा मन, त ओरमे रहय मेछा। अब पहिली भोग ल मेछा लगाय, ओरमे हे त नी बूड़ही वो। अब आधा बांच जाय चाहा तेला घर वाली ल दे, ए दे वो पी कथे टार, तोर लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी के कांटा सही नइसे, वो टाइम बताथे, 9:30 होथे, कइसे करबे कहे। वो टाइम बतात रहे। एक ठन ह नागपुर से कानपुर तक जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।